हमार रामा महाराज, हमार कृष्णा भिया, हमार प्रकाश भिया, सेरू भिया आणि ये याडी पाच सुपुत्र, तीन बेटी, ओनूर भाई बंद येच वस्ती माई छ, ओनूर सवेर हर्द करतो होऊन म एज आज मार वाणीने सुरुवात करू छु। सेवालाल नाम जेरो पृथ्वीरो मोल, सेवालाल नाम जेरो पृथ्वीरो मोल, सोबत्यारो साथी दुष्टेरो काळ, सोबत्यारो साथी दुष्टेरो काळ। भीमारो बेटा याडी धर्माणीरो बाळ, भीमारो बेटा याडी धर्माणीरो बाळ, नित्य नेम भजेवाळेरो काटुको छ काळ, नित्य नेम भजेवाळेरो काटुको छ काळ। बोलो सेवालाल महाराज की, याडी जगदंबा माई की। ये भजने सामळे सारू मार वडील मुकुंदराव चव्हाण वो भी आता उपस्थित छ, ओनूर म पाव दर्शन लेतो हो म या कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सेवा भायार आपण गजर करा। भायारी ललकारी जगे माई भारी। हे विश्वेन दिशा दकाळो सारी। भायारी ललकारी जगे माई भारी। विश्वेन दिशा। भायारी ललकारी जगे माई भारी। ए विश्वेन दिशा दकाळो सारी। ए सेवालालेन हातात दोरी जोडी। त्रिभुवनेम डंका वाजो चारी वडी। आजो जगेरो जग तारुनी रे। ए परब्रह्म जगद्गुरु दुनियारो कैवारी। बदलियेन तांडो वसायो चारी वडी। आजो एक तो हमारो आई वाळो नी रे। सेवालालेरा नामेर। हाई जात आंग जगेर माई वदाडेम आवती कोनी। ओर नंतर रामराव बापू जर ये समाजेर माई जन्मेन न आयो तो, तो गोरूर तांडेन मलाण कोनी मळतो। आणि वो मलाणेन सेवाभाया याडी मरामार मंदिर कोनी मळतो। आणि तांडे माईरी काई वाईट वृत्ती, वाईट विचार, कुविचार तांडे माईती जर गेलो तो रामराव बापूर विचारेती गे, सारी तांडो तांडो भरून भारतेर माईर सब कुविचार काढो आणि समाजे माईर वाईट प्रथानु बंद किदो। हाई केतो वो, ये भजने सांभळतानी मन हरिभक्त परायण रामराव महाराज भाटेगावकर ओनूर सामुती ये भजनी मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट आवच। सो यशोदाबाई रामराव राठोड हमार याडी ओनू सामुती, ये याडी बोडी ओनू सामुती 51 रुपया सप्रेम भेट आवच। ये याडीरो बेटा रंगराव हरसिंग राठोड ओनू सामुती 51 रुपया भेट आवच। ओर बरोबरच हमार रामा महाराज अतेरेच ओनू सामुती 51 रुपया भेट आवच। ओ दिने एक हातेती, ओनू सेवाभाया आणि एक हातेती। ये याडी पर म 28 तारखेने भजन लख मेलो छु। हाव भजन आत लियेरो आपण प्रयत्न करा। आज जगे माई प्रतिमा मिलगी, मारी सुवाली याडी, ए कीर्ति रूपे मा उरगी। आज जगे माई प्रतिमा मिलगी। याडीने 108 वर्ष याडीने आयुष्य मळो, अतरा मोठो आयुष्य ये याडीने ये तांडेमा मळोच, अतरा ये परिसर माय अतरा आयुष्य केनी मळो कोनी येणो। ये याडी भाई मोतीराम चव्हाण, श्यामा चव्हाण, फकीराव चव्हाण, शंकर चव्हाण असे चार भाई रे आणि दी बेने ती याडी, सुवाली याडी आणि सोनाबाई थावरू राठोड, वो बी आतेरच ये वस्ती माई छ। ए पाच बेटा तो याडी उदरे ना। ए तीन बेटी रो वधावरो करना। ए याडी मारी चलेगी चोराना रे। याडी पाच बेटा, रामराव महाराज, रंगराव, बळीराम, श्रीराम आणि पंडित, आणि तीन बेटी, बायजाबाई बंशी जाधव, गबा शांताबाई उत्तम जाधव, ज्योतिबाई नाईक। ये आठ, पाच बेटा आणि तीन याडीना छोडतानी याडी डगरगी। रे रामराव सारी कही राणा जन्मेन लाई। सारी जगे माई कीर्ती फैलाई। अशी याडी पुन्हा मळ कोनी। राजू चव्हाण। राजू चव्हाण दुकानदार। ए बेटी मारी। हाई आजेर जे भजन छ हाई याडी चरणी श्रद्धांजली करन अर्पण करतो हो। याडीन जे बेटा छ वो ये भारतेर माई कोनी, जगेर माई कीर्ती छ। याडीर ये तेरवी निमित्तेती जर महाराजे पर भजन न लिदो तो वो कोरम कोनी पूरो हो। गोरमाटीर माई सभेती चालतो बोलतो व्यासपीठ जर रेणो, जेन बोलतो बोलतो कायदे पंडितेरी भाषा आवच, 15,000 पुस्तकेरो घरेर माई संग्रह छ, असो हमार हरिभक्त परायण रामराव महाराज उनुरे पे एक दिवळीरो मारा भजन छ। हाव केताणी मार वाणी विराम देवाळो छु। हे विधनेरी दवाई दिनो गोरूरे माई। विधनेरी दवाई दिनो गोरूरे माई रामराव। हे रामराव भजनेरे माई रे। 15,000 पुस्तकेर लायब्ररी घरेर माई। असो ज्ञानी पंडित गुरु माई निरा। गोर समाजेरो महत्व करो रामरावेना। धर्मगुरु डॉक्टर रामराव बरोबर विचार करना। बोल, बोल, बोल। डॉक्टर आंबेडकर सरी परत घराणी। हे सोबतेन रामा देव प्रकाश कृष्णा लेना। बोल, बोल। हे भारत भ्रमण करन जेना जागृती कीदो गोरूमा। वा, वा, वा। देवीदास केरो आसो सपूत सुवारी याडी घराई नीरा। संतोष गोपाल जाधव, राहणार भाटेगाव, ये सामुती 51 रुपया आहे। भेटीबद्दल धन्यवाद। सावित्रीबाई शामराव चव्हाण बामणेकर यांच्या सामुती 4 रुपया। ही सेवा याडी चरणी अर्पण करतो। हा। मग काय मोठं अंकुश महाराज पवना। अंकुश महाराज पवना, येनु सामुती 21 रुपया सप्रेम भेट आवतो। हा, मा तांडे।